अम्मा बअद फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़िल क़ुरआनिल करीम अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम सुभान अल्लाह। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम मुहम्मदुर रसूलुल्लाह वल्लज़ीन मअहू अशिद्दाउ अलल कुफ़्फ़ार रुहमाउ बैनहुम तराहुम रुक्अन सुज्जदा यब्तगून फ़ज़लन मिनल्लाहि व रिज़वाना सुभान अल्लाह। सीमाहुम फ़ी वुजूहिहिम मिन अथरिस सुजूद ज़ालिक मसलुहुम फ़ित तौराति व मसलुहुम फ़िल इंजील। सुभान अल्लाह। वक़ाल अल्लाहु तबारक व तआला इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व बारिक व सल्लिम। सुभान अल्लाह। अस्सलात वस्सलामु अलैका या रसूलल्लाह व अला आलिका व अस्हाबिका या हबीबल्लाह। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। मुअज़्ज़ज़ सामीन किराम, अज 18 जनवरी गालिबन 15 जमादुस्सानी नौशब फिरोज गोठ लाल बख्श रिंद जी अंदर लुंड सॉरी गोठ लाल बख्श लुंड जी अंदर अज़मत सहाबा जे नाले सां सुभान अल्लाह। ज़िक्र ऐं दुरूद जी महफ़िल सजाई वई आहे जंहिंमें बेनियाज़ रब तव्हां असांखे अचण जी तौफ़ीक़ अता फ़रमाई आहे। आमीन। इंशाअल्लाह ताला जंहिं करीम रब पंहिंजे ज़िक्र पंहिंजे महबूब जे ज़िक्र पंहिंजे महबूब जे बचड़नि पंहिंजे महबूब जे आशिकनि दीवाननि
जे ज़िक्र करण ऐं ॿुधण जे लाइ अचण जी तौफ़ीक़ अता फरमाई आहे। इंशाअल्लाह उहो रब तव्हां असांजी हाज़िरी क़बूल फरमाईंदो। सुभान अल्लाह। जेको टाइम इंशाअल्लाह ताला अल्लाह सां ॻाल्हायो प्यार ऐं मोहब्बत जो ॻाल्हाईंदासीं इंशाअल्लाह ताला। सुभान अल्लाह। छो त इस्लाम नालो ई प्यार जो आहे। सुभान अल्लाह। इस्लाम नालो ई सलामती जो आहे। इस्लाम तोड़ण जो नालो न आहे, इस्लाम जोड़ण जो नालो आहे। सुभान अल्लाह। अल्लाह जो पसंदीदा दीन, अल्लाह जो पसंदीदा महबूब, अल्लाह जो पसंदीदा कलाम। इंशाअल्लाह ताला अज जे महफिल जो रहंदो उनवान लतीफ़ सरकार जे हिक ॿिनि शहर सां मां छो त सॼी सिंध बलूचिस्तान में हलूं पिया कोशिश कंदो आहियां पहिरियां 10 मिंट माण्हुनि खे सम्झण जी त माण्हुनि जो ज़हन छा थो घुरे। कोशिश करे उन बुनियाद ते उन्हनि जे ज़हन मुताबिक़ न ॻाल्हाईंदो आहियां, बल्कि आसान ज़ुबान उन्हनि जे ज़हनी एप्रोच जे मुताबिक़ कंदो आहियां। लतीफ़ सरकार जो हिकु न पर 2 शेर पढ़ा थो, उन मां तव्हां जो अंदाज़ो लॻी वेंदो त तव्हां लतीफ़ सरकार खे केतिरो ॿुधो आहे ऐं केतिरो उन खे सम्झणु चाहियो था। लतीफ़ सरकार फरमायो, नाबूदी ने अब दखे आला कयो नाबूदियने अब दखे आला कयो मूरत में मख्फी थिया सूरत पिण से सुभान अल्लाह। कया इतके गाली पिरिया सदे पार जी मरण मुसल्लम जन वाहिद तन न विसरे मरण मुसल्लम जन वाहिद तन न विसरे मथे सगर का पड़ी का नागा निंड न कन मथे सगर का पड़ी का नागा निंड न कन नेण सदाई तन ओ जागन उजारिया। मुअज़्ज़ज़ सामीन किराम, सब तारीफों अल्लाह वहदहु ला शरीक लहू जी ज़ात बाबरकात जी लाइ, जेको हिन कायनात जो ख़ालिक आहे, जेको हिन कायनात जो मालिक आहे, जेको तो असां जड़न किनन को जड़न सां प्यार करण वारो आहे, एतिरो प्यार करण वारो आहे जंहिंजो तो असां कॾहिं तसव्वुर भी कोन कयो आहे। सुभान अल्लाह। बल्कि वधाए जुमलो चवां, अहले इल्म जी महफिल आहे, अक्सरियत नौजवाननि जी आहे, वधाए जुमलो चवां त अल्लाह तबारक व तआला जेतिरो तव्हां असां सां प्यार थो करे, काश तव्हां असां बि पंहिंजे पाण सां ओतिरो प्यार कंदा हुजो। सुभान अल्लाह। इन जुमले खे दोहराईंदुसि नौजवाननि जे लाइ, जेतिरो अल्लाह तबारक व तआला जी ज़ात बाबरकात तव्हां असां सां प्यार थो करे, काश
असां खुद पंहिंजे पाण सां एतिरो प्यार कयूं त यकीन ॼाणो हीअ दुनिया त छा, हीअ दुनिया हुजे, कब्र हुजे या हशर हुजे, इएं समझो त हिते भी जन्नत, हुते भी जन्नत, त हुते भी जन्नत। हिकिड़ो जुमलो अर्ज़ कयमि, कहिड़ो? काश जेकॾहिं तव्हां सां पंहिंजे पाण सां ईअं प्यार कयूं जीअं असांजो रब असां सां प्यार थो करे। तवज्जो, उहो कहिड़ो प्यार आहे जेको अल्लाह तबारक व तआला असां सां करे थो, मगर असां पाण सां नथा कयूं। ऐं मुंहिंजा दोस्त, हींअर रात जा 9:30 थिया आहिनि। अल्हम्दुलिल्लाह ज़िक्र जे महफ़िल में वेठा आहियूं, दरूद जे महफ़िल में वेठा आहियूं। ईअं चऊं त अल्लाह जे रज़ा जे जगह ते वेठा आहियूं। खुदा जो वाइदो आहे त जिथे मां अल्लाह जे क़ुरान जी तिलावत हूंदी आहे उते मां अल्लाह जे रहमत जो नुज़ूल हूंदो आहे। लेकिन हर रात तव्हां सां जी ईअं कान गुज़रंदी हूंदी। अॼु तव्हां सां हिकिड़े मिंट जे लाइ उन रात खे आॾो रखूं जेका रात तव्हां सां का निमाज़ मिस थी वई हुजे, मगरिब जी निमाज़ मिस थी वई हुजे, इशा जी नमाज मिस थी वई हुजे, लग़्व कलाम कयो हुजे, फुज़ूल महफ़िल में गुज़ारियो हुजे, गैर ज़रूरी ओजागो अखियुनि खे ॾिनो हुजे, सादा लफ़्ज़ गैर ज़रूरी ओजागो अखियुनि खे ॾेई अखियूं जॾहिं थकिजी पयूं ऐं सुम्ही रहियासीं, न ज़िक्र करे, न नमाज पढ़ी, न दुरूद पढ़ी, गफलत में वेही सुम्ही रहियासीं। काई दुआ बि रब खां कान घुरीसीं। तवज्जो, काई दुआ बि रब खां कान घुरीसीं। तव्हां सां गफलत में सुम्ही रहियासीं, फरिश्तनि अछो चिट्टो खणी तव्हां सां अल्लाह जे दरबार में पहुंचायो। ऐ मुंहिंजा मालिक, हे तुंहिंजो बानो, न नमाज पढ़ी, न ज़िक्र कयई, न दुरूद पढ़ी, न तुंहिंजो खाई शुक्रानो अदा कयई, न वरी तोखां पंहिंजी खैर जी का तलब कयई। मौला ईअं अचे किरियो आहे, हाणे हुकुम कर कहिड़ो अज़ाब हिन ते खणी वञूं। ऐं मुस्लमान गौर कर, उन मुंहिंजे करीम रब जे प्यार ॾे मुंहिंजे बेनियाज़ रब फरमायो, ऐं फरिश्तो इन जो इहो चिठो हिन साइड ते रखो, घुरियो अथई या न घुरियो अथई, मां ख़ुदा ॼाणा थो। घुरण खां पोइ त फ़क़ीर खे बि ख़ैर मिली वेंदो आहे, पर जेको रीह घुरियो ॾींदो आहे उन जो नालो बेनियाज़ रब हूंदो आहे। घुरीअ खां पोइ त फ़क़ीर खे बि ख़ैर मिलंदो आहे, पर जेको बेघुरियो ॾींदो आहे उन ॾियण वारे खे बेनियाज़ रब चइबो आहे। बेनियाज़ रब फरिश्तनि खे फरमाईंदो आहे, फरिश्तो मां ख़ुदा ॼाणा थो, बेफरमानी करे सुतो आहे, फुज़ूल ज़िंदगीअ में लम्हा गुज़ारे सुतो आहे, कुछ भी न घुरियो अथई, पर जीअं निंड मां उथे तीअं मां अल्लाह जूं नेमतूं उन जे आॾो आणियो त हू खाई ऐं सुकून करे। ऐं मुंहिंजा दोस्त, सभ खां पहिरीं अल्लाह जी नेमत जेका निंड मां उथण शर्त हर इंसान ज़ात जी ज़रूरत आहे, फ़क़त मुस्लिम न, हर इंसान ज़ात जी उथण सां जेका ज़रूरत आहे। बस मां मुख़्तसिर मिंटनि जे लाइ मौज़ूअ ते अचण खां पहिरीं उन हिकिड़ी नेमत जो ज़िक्र कयां, उन जो नालो आहे पाणी। उन जो नालो छा आहे? पाणी। केरु आहे जेको तव्हां मां सनद सां चवे त पाणीअ जो रंग फलाणो आहे को जेको दावा करे त पाणी जो रंग फलाणो आहे? अछो, ॻाढ़ो, नीरो, फिको, कोई रंग कोन्हे पाणी जो। कोई नालो पाणी जे रंग जो ॻाल्हायो, कोई रंग जो पाणी जे रंग जो नालो कोन्हे। आहे को जेको दावा करे त पाणीअ जो ओरिजिनल पाणी जो ज़ाइको ही आहे?
ऐ मुंहिंजा दोस्त, बग़ैर जायके वारो पाणी, बग़ैर रंग वारो पाणी, इन हिकड़े पाणीअ में निहार, इन हिकड़े पाणीअ में मुंहिंजे बेनियाज़ रब केॾियूं पंहिंजे कुदरत जूं खुफ़िया हिकमतूं रखियूं आहिनि। जॾहिं बि बानो उथे उन जे आॾो अगर सुहिणे रंग वारे जामे शीरी जूं 10 बोतलूं पयूं हुजनि, जंहिंजो रंग भी सुहिणो आहे, जायको भी मिठो आहे, उन जे आॾो माज़ थाधल पई हुजे, रंग भी खूबसूरत आहे, जायको भी जबरदस्त आहे, खीर जहिड़ी अज़ीम नेमत 5 किलो पयो हुजे, मिस्रीअ में कढ़ियो पयो हुजे, फोटा पियल हुजनि, थधड़ो थियल हुजे, सभु शयूं पयूं हुजनि, मगर कंहिं बि शइ ॾे न निहारींदो अगर हुन जे जिस्म जी पहिरीं घुर्ज आहे त उहा कहिड़ी आहे? चओ पाणी। कहिड़ी घुर्ज आहे? उन पाणीअ खे थोड़ो साइड ते करे छॾे। ऐं इंसान उन पाणीअ खे थोड़ो साइड ते करे छॾे, तो जाॾो बोतलूं शरबत जूं पयूं आहिनि, जामे शीरी पई आहे, रूह अफ़ज़ा पयो आहे, तो जाॾो थाधल पई आहे, ॾे ख़बर तुंहिंजे जिस्म खे सुकून मिलंदो? जवाब ॾियो, सुकून मिलंदो? बस इहो आकिलारा इशारा। ऐं मुसलमान तुंहिंजे लाइ हिकिड़ो इशारो काफ़ी आहे त जंहिं शइ खे अल्लाह को रंग भी न ॾिनो आहे, को जायको भी न ॾिनो आहे, ख़ुदा चवे थो ऐं इंसान तूं पंहिंजे ताक़त ॾे निहार, तुंहिंजी ताक़त फ़क़त एतिरी आहे, तुंहिंजी ताक़त फ़क़त एतिरी आहे। अगर तुंहिंजो रब, अगर तुंहिंजो बेनियाज़ रब उहा बग़ैर जायके वारी शइ, बग़ैर रंग वारी शइ तोखां दूर करे छॾे त तूं तड़पण शुरू करी, दुनिया जी काई शइ तोखे मज़ो न ॾे। पुट तुंहिंजे आॾो हुजनि, तोखे मज़ो न अचे, करोड़े रुपया तुंहिंजे पिया हुजनि, तोखे मज़ो न अचे, सभु कुझु हुजे, फ़क़ति हिकिड़ो पाणी न हुजे त मुंहिंजा दोस्त तूं तड़पी तड़पी अजीब कैफ़ियत थी वञे, पंहिंजे जिस्म मां तंग थी वञी। मुंहिंजो रब पुछे थो, ऐं बाना सोच त सही, अगर तुंहिंजो रब तोखां हिकिड़ी नेमत खसे त तुंहिंजे ज़िंदगीअ में बाक़ी छा बचंदो? उहा बि उहा नेमत जंहिंजो को रंग भी कोन्हे, को जंहिंजो को जायको भी कोन्हे। ऐं अलबाना अल्लाह फरमाए थो, ऐं बाना गौर कर, तूं रीह घुरियो सुम्ही थो, का बि तो तलब कान कई आहे, ऐं मुंहिंजा अल्लाह मूंखे उथण सां सुहिणो नाश्तो नसीब कजां, ऐं मुंहिंजा रब मूंखे उथण सां मिठो पाणी नसीब कजां। अल्लाह फरमाए थो, तलब कोन कई, तो घुरियो कोन, तो सवाल कोन कयो, तुंहिंजो रब उनखे चइबो आहे जेको तोखे रीह घुरी हर शइ अता फरमाए। ऐं मुंहिंजा दोस्त, जेको बेनियाज़ रब रीह घुरियो एतिरो अता फरमाए थो, जेकॾहिं 5 मिंट उन यार खां घुरी ऐं पोइ सुम्ही त छा न अता फरमाए। सच्चाई छुप नहीं सकती बनावट के उसूलों से, खुशबू आ नहीं सकती कभी कागज के फूलों से। ये नौजवान पंहिंजे अंदर में झाती पाए, अंदर में झाती पाए, इन सच्चाई जो इकरार कर ऐं क़ुरान करीम पढ़ण जे लाइ तैयार हा। अल्लाह ताला महबूब खे फरमायो, ऐं मुंहिंजा महबूब जी, मुंहिंजा करीम रब पंहिंजा लबड़ा चोर, मुंहिंजा महबूब पंहिंजा पाक लबड़ा चोर मुंहिंजे मखलूक खे मां अल्लाह जो कलाम ॿुधाए चयो, कुल अराइतुम इन अस्बह माउकुम गौरा फमन यअतीकुम बिमाइन मईन। सुभान अल्लाह। मुझा महबूब जी, मुझा करीम रब मुझे बानड़न खे ॿुधा, मुझे बानड़न खे चयो, मुझा मुस्तफ़ा
त जॾहिं तव्हां राति जो न सुम्ही पओ ॾाढा मिठड़ा पाणी ॾिसो, नलकनि में पाणी मिठा, जरनि में पाणी मिठा, खूहनि में पाणी मिठा। जीअं न सुबुह जो उथो तव्हांखे जर ख़ाली नज़र अचनि, नलका ख़ाली नज़र अचनि, पाणी तव्हांजे लाइ अणलभ थी वञे, काॾे वेंदो, कंहिंखे ॻोल्हींदो, कंहिंखे सॾींदो? उन खां पहिरीं जो अल्लाह पंहिंजे नेमतुनि खे तोखां दूर करे हर अल्लाह जी नेमत खाई शुक्रानो अदा कंदो कर। छो त मुंहिंजा दोस्त उन बेनियाज़ रब जो वाइदो आहे, व इज़ तअज़्ज़न रब्बुकुम लइन शकरतुम लअज़ीदन्नकुम व लइन कफरतुम इन अज़ाबी लशदीद। रब फरमाए थो बान्हा जेको ॾेई थो उन ते खाई ख़ुशि थी शुक्रानो अदा कर, मां रब जो वाइदो आहे त वधाए ॾींदुसि। सुभान अल्लाह। ॿियनि जा बंगला ॾिसी पंहिंजे कखावनि घरनि ते हथड़ो न खण, ॿियनि जूं माड़ियूं ॾिसी पंहिंजे कखावनि घरनि जी शिकायत न कर। हज़रत मूसा कलीमुल्लाह दरबारे खुदावंदी में कोहे तूर ते जॾहिं मुलाकात लाइ वेंदो हुयो, कंहिं अर्ज़ कयो, ऐं अल्लाह जा नबी अल्लाह जे दरबार में अर्ज़ कजां त या अल्लाह हेतिरो घणो कुझु अता कयो अथई, हाणे संभाले संभाले थकिजी पियो हा, कुझु वंड ॿियनि खे बि मिले। अल्लाह जे नबी जवाब ॾिनो, ठीकु आहे। अॻियां हिकिड़ो भिट जे टुकड़े ते बिल्कुलु बग़ैर कपड़नि जे नंगो इंसान वेठो हो, न कांच हुई, न कमीस हुई, कुझु बि न हुयो। कुझु मुंहिंजा दोस्त वणनि जा पन हुया, कुझु वारीअ खे किहले करे पंहिंजो जिस्म ढके वेठो हो। अल्लाह जे नबी खे अर्ज़ थो करे, ऐं अल्लाह जा कलीम रब्बे ज़ुल जलाल जे दरबार में अर्ज़ कजां, ऐं मुंहिंजा मौला हेतिरो नाहक मूंसां लॻो पियो आहे, छा मुंहिंजी ज़िंदगी ईअं ई गुज़रंदी? किसो तवील आहे, ॿ मिसाल थो ॾियां। अल्लाह जे नबी ॿिन्ही जी ॻाल्हि ॿुधी करे अल्लाह जे दरबार में अर्ज़ कयो, अल्लाह जे ज़ात जवाब इनायत फरमायो। सब खां पहिरीं उन जे लाइ जवाब मिलियो जंहिं अर्ज़ कयो हो त ऐं अल्लाह जा कलीम पाइण लाइ कपिड़ा न आहिनि, जिस्म ते कपिड़ा न आहिनि, सीउ तंग थो करे, गर्मीअ में गर्मी तंग थी करे ज़िंदगीअ ॾाढो बेज़ार कयो आहे, अल्लाह वटि मुंहिंजे लाइ कुझु आहे या न आहे? सुहिणे कलीम अर्ज़ कयो, गौर कर मुसलमान, अल्लाह जो जवाब मिलियो, ऐं मुंहिंजा कलीम इन मुंहिंजे बाने खे चयो, जंहिं हाल में रखियो थमे इन हाल ते मां अल्लाह जो शुक्रानो अदा कर। जंहिं हाल में मां रब तोखे रखियो आहे इन हाल ते मां अल्लाह जो शुक्रानो अदा कर। ॿिए जो अर्ज़ कई, मौला हिकु तुंहिंजो बानो आहे जंहिं वटि तुंहिंजूं बेशुमार नेमतूं आहिनि। उन अर्ज़ कयो त मौला थकिजी पियो आहियां, संभाले नथो सघां, माल मिल्कियत औलाद इज्जत दुनिया दौलत हाणे त नथो संभाले सघां, मालिक कुझु ॿियनि खे बि वंडड़ो ॾे। जवाब मिलियो, ऐं मुंहिंजा मूसा उनखे वञी चओ त तुंहिंजो रब फरमाए थो त तूं मां अल्लाह जो शुक्रानो अदा करणु छॾे ॾे, तोखे चवण जी ज़रूरत न पवंदी, पाण ई तुंहिंजे माल मिल्कियत इज्जत में खोट अचणु शुरू थी वेंदी। सुभान अल्लाह। तवज्जो दोस्तो, अल्लाह जो नबी अचे थो, सब खां पहिरीं उन शख्स वटि पहुतो जेको वारीअ जे दड़े ते पंहिंजे जिस्म खे लिकायो वेठो हो। अल्लाह जा कलीम कहिड़ो जवाब आहे? अल्लाह जे कलीम फरमायो त मुंहिंजो बेनियाज़ रब थो फरमाए त जंहिं हाल में मां रब तोखे रखियो आहे इन हाल में मां अल्लाह जो शुक्रानो अदा कर। निहारे चवे थो, ऐं कलीमुल्लाह हिन हाल में अल्लाह जो शुक्रानो अदा कयां, न पाइण जे लाइ कमीस आहे, न चोड़ण जे लाइ चादर आहे, गर्मीअ में गर्मी तंग पई करे, सियारे में सियारो तंग पियो करे, अञा बि शुक्रानो अदा कयां। इहे जुमला चवण जी देर हुई, उन बेनियाज़ रब जो हुक्म थियो इसराफी मीकाईल खे, ऐं मीकाईल तेज तूफान काहे वञ, जंहिं वारीअ जे ज़रनि सां हिन पंहिंजो अंग ढकियो आहे, जंहिं वण जे पननि सां हिन पंहिंजो अंग ढकियो आहे, उन्हनि खे दूर कर हिन खां, त हिन खां इहे पननि जा ज़राब परे थी वञनि, वारीअ जा ज़रात बि परे थी वञनि, त हिन खे ख़बर पवे त इहे पन बि मूंखे ॾिना त मुंहिंजे रब जो अहसान हो, हीअ वारीअ जो ज़रो ॾिनो तॾहिं बि मुंहिंजे रब जो अहसान हो। उन बेनियाज़ जे बेनियाज़ीअ खां टिजंदो कर मुसलमान।
उन ॾिनो आहे उन जो अहसान आहे, उन इज़त रखी आहे उन जो अहसान आहे। तुंहिंजा मुंहिंजा ऐब ढकियो वेठो आहे उन करीम रब जो करम आहे। सुभान अल्लाह। हज़रत मूसा कलीमुल्लाह जॾहिं उन ॿिए जवान वटि पहुतो, जवाब ॾिनई अल्लाह जो फरमान आहे त तूं शुक्रानो छॾे ॾे त मां अल्लाह जो फ़ैसिलो आहे, नेमतूं पाण ई खुटी वेंदियूं, तोखे चवण जी ज़रूरत कोन पवंदी। चवे थो ऐं अल्लाह जा नबी ईअं कीअं कयां, ईअं कीअं कयां, जंहिं रब नेक औलाद ॾिनो, औलाद खे ॾिसी उन जो शुक्रानो अदा न कयां त बाक़ी छा कयां। जंहिं अल्लाह हेतिरी इज़त ॾिनी, उन जी इज़त ॾिनल ॾिसी शुक्रानो अदा न कयां त छा कयां। जंहिं ख़ुदा अणखुट नेमतूं खाइण पीअण जे लाइ ॾिनियूं, उहे खाई उन रब जो शुक्रानो अदा न कयां त छा कयां। जवाब मिलियो त जेकॾहिं तूं शुक्रानो करण ते मजबूर आहीं त ख़ुदा जी रहमत बि तुंहिंजे मथां वसण ते मजबूर आहे। सुभान अल्लाह। ऐं मुंहिंजा दोस्त, ऐं मुंहिंजा दोस्त, मुक़ाबिलो पाण जहिड़े सां कर, मुक़ाबिलो पाण जहिड़े सां कर ठहंदो। कॾहिं तूं दसबे कॾहिं हो दसबो, बेनियाज़ रब सां नौजवान मुक़ाबिलो न कर। तूं सोचींदो हूंदे